मोछिया हिलावे मुसरी। अब का बताए भैया लोग देखल बाटे ई लड़की गांव घुमावे बहाने ही पतैया का लइके निकल दिस टहलना मारे। अब बताओ भैया हम अकेले पड़ के बाटी पूरा खाना पीना अकेले बनाई हम। बताओ इतना मोट हमार शरीर बाटे, इतना भारी शरीर बाटे, थकी जाब कि नहीं। अब एकदम से उठना बैठना लाग जाई हम। कौनो मेर नीचे सूखे तो आलू का पराठा बनाए पाइन बाटे। बड़ा गाड़ी हमसे यह भाई अब हम ना कह पाए चली बाटे सही बा। अब्बा ये दोनों लोग ना तो बनाइए बुजुर्ग लोग जन गए बाटे घुमक्का मारे ना हमें तो बनाए बैठे। अरे का दीदी का है बहुत परेशान होत बाटे, कौनो दिक्कत परेशानी बाटे? अरे का होता कि ना आज हमरे घर क्यों कैसे ऊपर आए पड़े? का बात बाटे, कौनो काम हम बाटे? अरे दीदी ऐसन कौनो बात नहीं बाटे, बड़ा दिन होई गरा ना तुसे मेरे बेटा नहीं रहे